जोहार छत्तीसगढ़। अमित बघेल, प्रदेश अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अवइया 16 तारीख दिन इतवार के हमन सबो झन जुरिया के एक जगह छत्तीसगढ़िया क्रांति सेना हरेली तिहार ल मनावत हन। ये तिहार हमर छत्तीसगढ़ के सबले पहिली तिहार हे। हरेली हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार। संगवारी हो, आवव, हम अपन बड़का तिहार ला जम्मो छत्तीसगढ़िया मन मिलजुल के भिलाई म मनाबो। हमर नंदावत पोठ संस्कृति ला जगाबो। 16 जुलाई के बिहनिया 11 बजे ले पावर हाउस चौक ले रिसाली तक निकलइया जबर हरेली रैली म संघर के छत्तीसगढ़ महतारी के मान बढ़ाबो। त आवव संगी हो, जुरियावव, छत्तीसगढ़िया ताकत के हुंकार भरे बर 16 जुलाई दिन इतवार के ठीक 11 बजे पावर हाउस भिलाई के आम्बेडकर चौक म सकलावव। अगोरा म छत्तीसगढ़िया क्रांति सेना। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। आवव एक संघरा जम्मो छत्तीसगढ़िया मिलके मनाबो जबर हरेली, हमर अपन तिहार हरेली। महाकाल भैरव लखनी, महामाया दुर्गा काली मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। भिलाई चलाओ, भिलाई चलाओ, भिलाई चलाओ। जागो रे जागो बागी बलिदानी मन। 16 जुलाई के बिहनिया 11 बजे ले पावर हाउस चौक ले रिसाली तक निकलइया जबर हरेली रैली म संघर के छत्तीसगढ़ महतारी के मान बढ़ाबो। इही मौका म हमर नांगर बखर, रापा गैंती के पूजा करबो, ठेठरी खुरमी अउ गुरहा चीला के प्रसाद पाबो। एक कोरी बइला गाड़ी के जुलूस के संगे संग गेड़ी नृत्य, बस्तरिया नृत्य, अखाड़ा, पंथी नृत्य, राउत नाचा, सुआ नृत्य सहित सैकड़ों छत्तीसगढ़िया कलाकार मन के कला के सहभागी बनबो। रात कुन रिसाली सेक्टर के रावण भाटा म लोकप्रिय सांस्कृतिक कार्यक्रम चंदैनी गोंदा के सुग्घर आनंद उचाबो। अब तो पापी के पाप खरागे, अनाचार अन्याय गंजागे, सरधा सहिता रोज नंदावे, गऊ मानुष पिरथी दुख पावे। लंद फंद वाले माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे, लोभिया पंचमुखिया दलाल हे, ज्ञानी ध्यानी तक हलाल हे। गऊ गोहार परत हे नाचे, गऊ गोहार परत हे नाचे, छानी चढ़ चढ़ पापी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। धधको रे धधको रे सुलगत आगी मन। भिलाई चलाओ, भिलाई चलाओ, भिलाई चलाओ। जबर हरेली रैली, भिलाई चलाओ। भिलाई चलाओ, भिलाई चलाओ, भिलाई चलाओ। 16 जुलाई दिन इतवार बिहनिया 11 बजे भिलाई चलाओ। छत्तीसगढ़ के पहिली तिहार हरेली के जम्मो छत्तीसगढ़िया भाई बहिनी, सियान अउ संगवारी मन ला बहुत बहुत बधाई। अवइया 16 तारीख दिन इतवार के बिहनिया 11 बजे भिलाई के आम्बेडकर चौक म आवव, निकालबो जबर हरेली रैली। छत्तीसगढ़िया क्रांति सेना काय हे? काय बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के निर्माण होए हे? नाम से ही पता चलथे। छत्तीसगढ़िया मन के बोली भाखा, पुरखा, तीज तिहार, संस्कृति, सबके संग में होवत अत्याचार, सबके संग में होवत अपमान, ये छत्तीसगढ़िया मन के संगठन, छत्तीसगढ़िया मन के हित ला, छत्तीसगढ़िया मन के सम्मान ला बनाए खातिर। अउ बिना क्रांति करे ये ठीक नहीं हो सके। अउ क्रांति, समग्र क्रांति के बात होना चाहिए, संपूर्ण छत्तीसगढ़ियाकरण के बात होना चाहिए, छत्तीसगढ़ीकरण के बात होना चाहिए। अउ क्रांति करे खातिर सेना के जरूरत पड़थे, अउ सेना ही ये छत्तीसगढ़िया मन के संग में होत अत्याचार ला ठीक करे के क्रांति करे। तेकर कारण छत्तीसगढ़िया क्रांति सेना के निर्माण होय हे। छत्तीसगढ़ राज बने आज 17 बछर हो गे, लेकिन छत्तीसगढ़िया मन के कोनो भी जगह में थिर बाँह नइ हे। न ओकर भाषा, न ओकर संस्कृति, अउ न ही ओकर पुरखा। छत्तीसगढ़िया मन के भाषा ला छोड़ के आने प्रदेश के भाषा पढ़ाए जात हे। छत्तीसगढ़िया पुरखा मन ला दरकिनार करके, कोंटा में मढ़ा के, परदेसिया पुरखा मन के, गैर छत्तीसगढ़िया पुरखा मन के जगह-जगह स्थापना करे जात हे, जयंती अउ पुण्यतिथि माने जात हे। लेकिन छत्तीसगढ़िया पुरखा मन के शासन में कोई पुछारी नइ हे। अउ वही ढंग से छत्तीसगढ़िया मन के भी कोनो मेर कोई पुछारी नइ हे, चाहे वो नौकरी हो, राजनीति हो, धर्म हो, कोनो भी बात हो। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला छोड़ के बाकी जतका गैर छत्तीसगढ़िया हे, तेकरे मन के इहाँ स्थान सुरक्षित राखे गे हे। अउ इही सब ला ठीक करे खातिर अउ इही सब ला परिवर्तित करे खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के निर्माण होय। छत्तीसगढ़ के भुइयां मा, ओ, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे, हो। छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। छत्तीसगढ़ के भुइयां मा, ओ, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे, हो। छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। ये संगठन में छत्तीसगढ़ के ऊर्जावान नौजवान संगवारी मन ह बूता करत हे, हमर महतारी बहिनी मन ह बूता करत हे। ये हमर सेना हे। इहाँ के किसान मन एमा बूता करत हे। अउ एमन ला सब ला ये पता हे कि जब तक छत्तीसगढ़ में हमर भाषा, हमर संस्कृति अउ हमर पुरखा मन के सम्मान नइ होही, तो हमर मन के सम्मान नइ हो सकय। मैं सब भाई मन से पूछना चाहत हूँ, मोर बहिनी मन से पूछना चाहत हूँ, मोर छत्तीसगढ़ महतारी के औलाद मन से पूछना चाहत हूँ, ये प्रदेश में छत्तीसगढ़ी ला छोड़ करके बंगाली पढ़ाए के आदेश जारी होथे, छत्तीसगढ़ी ला छोड़ करके उड़िया पढ़ाए के आदेश जारी होथे, तो का हमर छत्तीसगढ़िया लइका मन ला उड़िया पढ़ा करके रिक्शा चलइया बनाना चाहथे या बंगाली पढ़ा करके मछरी धरइया बनाना चाहथे? अउ हमन छत्तीसगढ़िया मन ह हमर लइका मन ला का बनाना चाहथन, एला भी हमन ला तय करना हे। हमर भाषा ला पढ़ के, अपन महतारी भाखा ला पढ़ के ये देश के नाम रोशन करही, ये प्रदेश के नाम रोशन करही। अउ हजारों उदाहरण हे अपन महतारी भाखा ला पढ़ के देश के बड़े-बड़े जगह में पहुंचे। अउ वर्तमान की स्थिति ला देख लो, ये देश के राष्ट्रपति अपन महतारी भाखा ला पढ़ के, बंगला भाषा ला पढ़ के देश के राष्ट्रपति बने हे। एपीजे अब्दुल कलाम अपन महतारी भाखा ला पढ़ के अतेक जान वैज्ञानिक बनिस, देश के राष्ट्रपति बनिस। अउ ये देश के बापू बनिस अपन महतारी भाखा गुजराती ला पढ़ के। त ककरो महतारी भाखा ह छोटे अउ बड़े नइ होवय। अपन महतारी भाखा के हमन ला मान करना चाही। अउ आज मैं आह्वान करत हंव मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, अपन महतारी भाखा के मान करव, सम्मान करव, अपन संस्कृति ला जानव अउ मानव, अउ अपन पुरखा के पूजा करव। दूसर के पाछू रेंगे के बूता बहुत होगे। अब हमर अपन संस्कृति, अपन भाखा, अपन पुरखा ला हमन पूजिन, तभे हमर छत्तीसगढ़िया मन के, छत्तीसगढ़ के कल्याण हे। आवव, हमन सब जुर मिल के अवइया 16 तारीख के हरेली तिहार ला मनाइन। तोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे छुम छुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। भीख मांग मा जिनगी के अधिकार कोनो ला मिले नहीं। कुंडली मारे सांप सिंहासन, आगी आंच बिन हिले नहीं। कायर बिन दहशत दबाव के न्याय नीत मा चले नहीं। मारे काटे बिन दुश्मन पापी जीव पीछू हटे नहीं। लहू ले महंगी तेल गुड़, लहू ले महंगी तेल गुड़, निर्दयी होगे व्यापारी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। छत्तीसगढ़ के सुग्घर माटी, इही हमर भगवान हे। इही म जनमेन, इही म खेलेन, इही हमर पहिचान हे। छत्तीसगढ़ के सुग्घर माटी, इही हमर भगवान हे। त आवव संगी हो, जुरियावव छत्तीसगढ़िया ताकत के हुंकार भरे बर 16 जुलाई दिन इतवार के ठीक 11 बजे पावर हाउस भिलाई के आम्बेडकर चौक म सकलावव। अगोरा म छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बनके चिरैया ते उड़ियाबे हो, बनके चिरैया ते उड़ियाबे, सुन्ना मन के बगीचा म गोरी, तै बिलम जाबे। सुन्ना मन के बगीचा म गोरी, तै बिलम जाबे। मन के मिलौना म तैं गई रे, हाँ, मन के मिलौना म तैं गई रे, संगी साथी छोड़ा के बनाए बैरी, ओ संगी साथी छोड़ा के बनाए बैरी। मया पीरित के छलकत गगरी, मया पीरित के छलकत गगरी, मन रुम झुम लागे बाजत पैरी, ओ मन रुम झुम लागे बाजत पैरी, ए मन रुम झुम लागे बाजत पैरी। संगी जहुरिया ते कर ले करार, अरे संगी जहुरिया ते कर ले करार, होके रहिबे दीवाना ते जीव के आधार, होके रहिबे दीवाना ते जीव के आधार। सुरता बिटोही ते देबे हाक पार, हाँ, सुरता बिटोही ते देबे हाक पार, टूरी लपकत आही रे नदिया कछार, टूरी लपकत आही रे नदिया कछार, ए टूरी लपकत आही रे नदिया कछार। मया पीरित के बंधाए डोरी हो, मया पीरित के बंधाए डोरी, बीत जाए मोर जुग जिनगानी। सांवर गोरी, बीत जाए मोर जुग जिनगानी। सांवर गोरी। पानी रे आए मारे ला भौना, हाँ, पानी रे आए मारे ला भौना, कइसे मन मा समाए मयारू जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। भिलाई चलव, भिलाई चलव, भिलाई चलव, जबर हरेली रैली, भिलाई चलव। भिलाई चलव, भिलाई चलव, भिलाई चलव। 16 जुलाई दिन इतवार बिहिनिया 11 बजे भिलाई चलव। हमर नंदावत पोठ संस्कृति ला जगाबो। 16 जुलाई के बिहिनिया 11 बजे ले पावर हाउस चौक ले रिसाली तक निकलइया जबर हरेली रैली म संघर के छत्तीसगढ़ महतारी के मान बढ़ाबो। त आवव संगी हो, जुरियावव, छत्तीसगढ़िया ताकत के हुंकार भरे बर 16 जुलाई दिन इतवार के ठीक 11 बजे पावर हाउस भिलाई के आम्बेडकर चौक म सकलावव। अगोरा म छत्तीसगढ़िया क्रांति सेना।